सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर लोग के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, 4 तारीख के 2 सिनेमा हॉल में फिल्म लागल। जी हाँ, 2 सुपरस्टार लोग, 2 यादव के फिल्म लागल। लोग समझ सकता नहीं, खेसारी लाल यादव, दिनेश लाल यादव निरहुआ, 2 सुपरस्टार। जी हाँ, खेसारी लाल यादव के फिल्म लागल हम हैं हिंदुस्तानी, तो उन्हें दिनेश लाल यादव निरहुआ के फिल्म लागल सिपाही। जी हाँ, और लोग बता दी कि ये दोनों फिल्म के कंपेरिजन आज हम लेके आइल बनी कि कौना के लोग ज़्यादा पसंद कर रहा बा, कौना में भीड़ ज़्यादा हो रहा बटे, कौना फिल्म के प्रति पब्लिक के रुझान बढ़िया बटे। इस चीज़ के खुलासा हम अभी करे जा रहा बनी। बस वो लोग अंतिम तक न्यूज़ सुनी और लोग बता दी कि खेसारी लाल यादव के फिल्म हम हैं हिंदुस्तानी कितना विवाद में रहल बा, कितना चर्चित रहल बा। तो पब्लिक के गईल फिल्म में देखे खातिर एकदम स्वाभाविक बा कि भीड़ होखल एकदम जायजन बा। तो उन्हें दिनेश लाल यादव निरहुआ के सिपाही के जब ट्रेलर रिलीज भई रहे तब फिल्म बहुत ही जबरदस्त तरीका से एमे पिरोल गई बटे और कहानी मनोज सिंह टाइगर के लिखल बटे। और दिनेश लाल यादव निरहुआ के फिल्म के तो खैर हुआ सब समझा तनी कि इनकर कहानी में कुछ अलग देखे के मिलेला। तब भीड़ तो इनकरा तरफ भी गईल हुई, एमे कोनो संदेह नहीं है। आ गईल भी बा फिल्म लोग देखे खातिर सिपाही। दोनों फिल्म में भीड़ रहे, जबरदस्त भीड़ रहे, लेकिन ये दोनों के बीच से खेसारी लाल यादव के फिल्म हम हैं हिंदुस्तानी थोड़ा सा आगे निकलत नजर आ रहा बा। कैसे कि अभी तक एक दिन ही बीतल बटे, आगे के ग्राफिंग का रहता, आगे के प्रदर्शन कैसन रहता ये तो आगे हमने के न्यूज में बताएं। लेकिन शुरुआती दौर में यह देखे के मिलल है कि फिल्म दोनों जना के हिट बा, लेकिन खेसारी लाल यादव थोड़ा सा आगे बढ़त नजर आ रहा बाने। लोग के हम बता दी कि खेसारी लाल यादव के हम हैं हिंदुस्तानी फिल्म जौन बटे निकलत नजर आ रहा बा। आगे के कहानी हमने के आगे समझम सर, लेकिन अभी तक इतना ही। अगर अभी तक छपरा जिला भोजपुरी के सब्सक्राइब नहीं किया तो लाल बटन दबा के सब्सक्राइब करिए और घंटी वाला बटन दबा के सबसे तेज अपडेट पाइए।